हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें। जय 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 राम मंदिर के जब से निर्माण हो गईल, राम मंदिर के जब से निर्माण हो गईल, पूरे देशवा में जय जय जयकार हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल, कार हो गईल हो जय जयकार हो गईल, कार हो गईल हो जय जयकार हो गईल, पूरे देशवा में जय जय जयकार हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल। मोदी जी कई दिहले सबसे बड़ कमावा, देशवा में अपन कमाई लिहले नमावा, हे मोदी जी कई दिहले सबसे बड़ कमावा, देशवा में अपन कमाई लिहले नमावा, दीपक छिन के मुहा धर्म तार हो गईल, दीपक छिन के मुहा धर्म तार हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल, पूरे देशवा में जय जय जयकार हो गईल। पंहे हो राम लला नैका भवनवा, अब की मनावल जाई तगड़ा सवनवा, हे पंहे हो राम लला नैका भवनवा, अब की मनावल जाई तगड़ा सवनवा, राम भक्तन के पूरा अरमान हो गईल, राम भक्तन के पूरा अरमान हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल, पूरे देशवा में जय जय जयकार हो गईल। हिंदू और मुस्लिम के मिट गईल झगड़ा, भाई भाई बन गईले फिर से होता गाड़ा, हिंदू और मुस्लिम के मिट गईल झगड़ा, भाई भाई बन गईले फिर से होता गड़ा, से अंशु पे कृपाया पार हो गईल, अंकित संतोष पे कृपाया पार हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल, पूरे देशवा में जय जय जयकार हो गईल, सारे देशवा में जय जय जयकार हो गईल। बोली बोली श्री रामचंद्र